निरंजन के बाय बच्चा के बा घरे अरे बच्चा बच्चा कुछ द्वार पर जोगी आई बने कुछ गुदरी के मांग बा कुछ गुदरी दे दी हमरा के बाबा। अरे वो हमरा अंगना में चली हमरा वो सब दे ना नागना मना ही कर ले हमरा कर दे दे बच्चा बाबा। एक बार वो हमरा अंगना में चली हमरा बहुत दुख बा हमरा दुख के निवारण कर दी। अरे तो दुख के निवारण तो भगवान करी हैं हम तो एक जोगी बानी हम तो मांगत तनी फिरत तनी मांगता जोगी बहता पानी बाबा रो से बिनती बा एक बार वो हमरा अंगना में चली बाबा। एक बार हमार दुख सुन ली हमार दुख के निवारण करी बाबा। हम बहुत कष्ट में बानी। आखिर दुख का बा दुख तो सब भगवान के दुख दिले बा सब भगवान के देन बा हमनी के कुछ हाथ में नहीं खे सब प्रभु दुख दिए सुख दिए हुए सब करी है एक ना एक राजा रंग फकीर सब चिंता दुख में पड़ल बा। हम जानते नहीं बाबा कि दुख भगवान देवे नहीं लेकिन भगवाने के क्यों भक्त के हाथे उद्धार भी होला। ऐसे बाबा हम रोज से विनती करत बनी। अरे वह एक बार चली अंदर चली बाबा और गोड़ पड़त एक बार जब इतना आग्रह करते रहो तो चल हम तारागन धांग देता नहीं आई जब हमरा धांगला से तहार खुशी बा तो हम धांग देता नहीं लांगन आई बाबा आई। देखी हमार घर अंगना में कहा ऐसन बा जेकरा से हमरा इतना कष्ट बा इतना तकलीफ बा। का बाबा कहाँ पहुँच गए नहीं हम ये आंगन में तो बहुत कष्ट दिखाई दे रहा बा। आई बाबा चल बैठे। जय हो बाबा। बच्चा हाँ बाबा। तो कुछ हम गजब सा देख रहल बनी बाबा का देख रहल बानी रहुआ एक बार बताई हमरा के आखिर कौन ऐसन कारण बगी एकदम कष्ट में गिरल बानी। हमार पति हमार हो के भी नहीं घर उनका घर परिवार मेरा बाल बच्चे से कोई मतलब नहीं के कारण बा कुछ आखिर कौन ऐसन कारण बा बाबा का हमरा में कमी बा। कुछ भीतर दोष लगता ये घर में। हम तो अपना से बहुत कोशिश करनी बाबा बहुत पूजा पाठ दान पुण्य जितना हमरा बुझाल उतना करनी लेकिन आगे ऐसा का कारण बा। मर्द कहला में ना रहलन ना ना बाबा हाँ, ना हमार बात सुननी ना बाल बच्चा की केहू दारू के शराब कुछ पियला ना खूब दम भर सुनेनी। हाँ बाबा सब नशा करेनी देवता पितर कुछ ना मानस कुछ न बाबा रहो तो सब जानते बनी हमको पता ही लगे का जरूरी बा। पूजा पाठ कैला में बाधा डालन ना। हाँ बाबा कहने की सब ढकोसला कोई भगवान केहू कुछ नहीं के घर में पितर के दोष लुकता ठीक ना। बाबा आखिर दूसरे हमरा जिंदगी में खुशी होली बुची ई बाबा है गोड़ लागला गोड़ लागते हैं बाबा। खुश रह बच्चा खुश बैठ जा ई नीचे बच्ची बैठो नीचे काय बैठो कुछ न बुची ई बाबा से लड़की कुछ बात बाबा ये हमार लड़की है बहुत सुंदर बहुत सुंदर। इनको से कोनो मतलब ना रहेला बाबा हाँ? कोनो मतलब ना रहेला बाल बच्चे पे पलट के भी ना देखे नहीं घर में का बा का नहीं के मरत आलू की जियत कोई मतलब ना रहेला। ये घर के पीतर बना तो रुष्ट बना है पीतर को पानी दलन न दलन नो ना बाबा हम कितना समझावे नहीं लेकिन ना समझे नहीं
बताई हम तो उ काम नहीं केनु कर सकत नहीं बाबा। जोन हमरा करे योग्य काम हो कि उ बताई कि हम करिया हमरा ऊपर जोनी कष्ट बा ओकर निवारण होके। देखी हमर लड़की सियान हो गई लेकिन उनका तन को चिंता नहीं कि हम लड़की की ब्याह शादी होई कि ना होई। गांव जवार के लोग ताना मारता कि लड़की की अब शादी ना हुई। बाबा हम का करी। चुप रह, हम उपाय बताओ तनी। हाँ बाबा अब रहुए हाथ में बा। उहे उपाय करे के पड़ी। हाँ उहे उपाय करके तब जाके पितर शांत हुई है, ठीक ना? हाँ बाबा। आ जब तक ले पितर शांत ना हुई है तब तक के घर में कुछ ना हुई, सब बर्बाद ही बर्बाद दिखाई दे रहा बा। आ जब पितर शांति हुई तबे कोनो काम हुई, ठीक ना? एक खातिर कुछ करे के पड़ी। बाबा का करे के पड़ी? रोज है आदमी देखी बाबा, देखी लेके आइलन। हाँ क्या देखी बियाह करके लेके आइलन हमर पति हवन। महीना रोज दिन के ये ड्रामा 5 महीना भइल कहली है कि शादी रवा कहली, कोनो हमारा दिक्कत नहीं के। बाकी हमारा जानकारी ना लगे रवा संग जोड़ी लाग गइल बा। बहुत खुश धन्यवाद बा कि रवा हमारी इज्जत रख देनी। इको का कहत नहीं रहुआ। हम शादी करनी और रवा हमारी इज्जत रख देनी, बहुत खुश बानी। रहुआ का रहुआ दिमाग खराब हमरा बा। के घर में बोले खातिर लाल लाल ना दिमागी। बाबा अब कहत राव नहीं। नाम सुन के लाल पहले बारी हमारा बड़ मालूम हो हम गइल। 1 मिनट तक खड़ा रहे घर में। हम कोई दिन से बानी है के बाबा ई नहीं की बोलत, यहाँ के दारू बोलत। दारू ना तबे घर के विनाश में 1 मिनट ना बाबा ठहर। कहीं नहीं जाए के हम शादी करनी। धन्यवाद रवा जोगी होके शादी हमारा औरत ले करनी, हम खुश बानी। माथा पगलाई बा, का बोलत नहीं। खुश बानी हम। पगला के माथा। धन्यवाद। राबा रात खान रुके के बा हम बाहर रहब जाके लिया ई कुल का बोलत नहीं एक रहुआ। शब्द बहुत बोल महिमा बोलते हैं तारा लायक। राबा लायक खूब बढ़िया बा बात। ई का होल बा जोगी के चढ़ल बा। ना बाबा हमरे काहे के के लिए माफ कहियो हो? कर दी, हमरे के माफ कर दी। हम ना जनिया। जा तनी धन्यवाद धन्यवाद। कोने के घर के बहुत दिकदारी बा। राबा गार्जियन बानी हम घर के दिक्कत बा तो हम अपना परिवार लेके बाहर जतनी। राबा घर नहीं के लेके रही। धन्यवाद। है परिवार है। हां हम जतनी आई परिवार संग रही राबा। कुछ ना रोला रोला में कुछ नहीं खे। बाबा ये हमर दुख बा। रोज रोज के ड्रामा, रोज रोज के नाटक बा। बाबा अब तंग आ गइल बनी, अपने जीवन से तंग आ गइल तंग बनी। आ गइल बने तो तंग के उपाय करे के पड़ी ना। ऐसे कुछ ना होई रोला से। बाबा हमने कुछ समझ में नहीं किया। बस रहुआ बताई कि हम क्या उपाय भाई करी। मोबाइल पर रख ली भाई। भाई तो छूट गेला से आगे हम ना आई घरे। राव विचार के हम जान गनी। राव घर हम संभाल ले। हम अपन परिवार लेके बाहर जतनी ने। भाग चल बेकूफ जमीन भाग भाग के संगे रही। भाग से जान गनी हम। ड्रामा के लोग जो सामने तो तमाशा हो रहा बा। हम जा रहे हैं 1 मिनट हट बस। ना बाबा इज्जत मत करी। बाबा इज्जत मत करी। ऐसा मत करी। ये तो बताते जाए। बतावा तू कैसे बात करता हुआ मर्द हमें। आखिर हम कौन ऐसा उपाय करे जैसे मैं दुख दूर हो जाए। एगो उपाय बा, बात समझ लो। का बाबा तारा पर राहु के दोष बा तो आ पीतर दोष बा दोनों। ओकरा खातिर का करे के पड़ी? ओकरा खातिर तारा पूजा करे के पड़ी। ठीक बा बाबा हम सब करम। वो पूजा में खर्च कुछ बा। ठीक बा बाबा हमरा अपना जिंदगी के सुधारे खातिर जोन ये खर्च कहाँ से आई? हम कहीं से करम उपाय, लेकिन बाबा बाबू करम। तू चलो हमारे संग चलो। ना हम अपन मर्जी से हमर लड़की गई ना जाई। अरे अब वो शादी- पे कोनो विश्वास भरोसा तू हमार लड़की हो तू चलो हमारा संग। ना, अब मतलब जो मैं बाल किसी बच्चा ने- होई रबा संग रही। जब ना जो चल हमर बू। लड़की ना। के जा तन तू जा। यहाँ की एकदम कोनो तामर ठीक पागल बा। नहीं के बाबा लड़की के ले जाके कहियो बेच बाच दे। एकदम बेचे दे। अपना दारू पिए के चक्कर में। एकदम लफुआ हुआ वो। लेकिन एक बात समझ लो कि तारा अपना रोला से आ गिलगिला समझ तो कुछ माया जरूर आ गई। ऐसे कि जोगी के माया ना होके, अब माया ना रहे। लेकिन आज
तारा तो ना परेशान भैला के चलते हम बताओ तने कि सोमवार दिन के हम आए आ तारा के पूजा हो गई, पूजा देवे के पड़ी तारा, ठीक ना? ठीक बा बाबा। पूजा करा दे तार जोन बात तो समय भाग लौट जाई, ठीक? ठीक बा बाबा, और बहुत बहुत धन्यवाद। ठीक बात, तो ये याद रखिए कि सोमवार के, ठीक ना? ध्यान देवे कोई, ठीक ना? ठीक बा अब बाबा। आदेश दा हम चली आ फिर हम सोमवार के दिन मिलब। खुश हो। ठीक बा बाबा। कह के तो सब के हुआ आपन कहाए वाला के, कह के तो सब के हुआ आपन कहाए वाला के, डेगे डेगे ठेस लागे जाई भामा। ये जीवन जीला से अच्छा बाकी हम मर जाती। अरे मैं इतने मत रो, तू मर जीबे तो हम का करो, हम कैसे जियम? प्लीज मत रो, तोरा सुबह में के बा, प्लीज मम्मी मत रो। का करी बुचिया, विधाता हमरा जीवन में आंसू ही आंसू निकले बड़न, तो हम का करी? हम बानी नु, ते मत रो।